हो करे लोग का बिगाड़ी। हे भगवान मिल जाओ आज खाए पानी भर दिन कटो कैसा हो। केने केने हेने केने मांगे का भीख। अच्छा भीख मांगा जाताड़ू। हाँ नयका में क्या लागताड़ू ना आगे पीछे निहारा कम ना तुम्हारा क्यों खिए फट जाता हर दो गला कहीं के। दोगला ना है खानदानी हमू आदमी है। तेगो भिखार इसका रे भिखार का है कैसा एगो भिखार दूसरों को भिखारे का समझे लगी। एगो बात कही का बियाह करबे हमारा ले। बिया हाँ बिया बिया अपन ढांचा देखा तोड़ा 3 बजे तक तरह से बिया कलम हम तोरा पता बा कि हम एक दिन में कितना कमानी भीख मांग के कता ना 50,000। हां तो गला लुंगी पहले बड़ा सूट से कपड़ा दे पे नहीं के बिया करबा हमरा से तो गला कहबे ए कोले फायदा में रहबे। फायदा में तू अपन पहले कायदा में रह तो फायदा देखिए बाद में बुझाइल। अच्छा हाँ। भिखारों में इतना एटीट्यूड बना बा उतना पावर बाटे पावर बा। हाँ यहाँ तक सांसद अभी यारा में दूध को फ्लैट किननी है पटना में तैयारी बाटे बुझाइल। कीने के तैयारी में। हाँ हाँ तो नहीं मांगे ई पटना में फ्लाइटवा मांगे के तैयारी होता ना। हाँ हाँ पाए चलत बाटे इसे तोरा से का मतलब बाटे बियाह करे के सोचबो मत करे छड़ी देखलन मार बस कटा से कटाइए जइबो। फायदा में रहबे फायदा में सोच ले का फायदा बारे तोरा से चिरकुट कहीं के आ चिरकुट चिलगोजर कहीं के। अरे चिरगोजर चिरकुट ना है दे दया भैया बहिनी लोग ऐसा ऐसा नाफत बेटा जा तोरा सनु कि रहे काटो तो सन बिलाई बन के। हां दे दे पानी खराब कैलो दे दे जरा के पटना में फ्लाइट किनी है। अब तू चुप रह कि पानी खराब करबी। ना ए बहिनी ए भैया दे दलग हो ए बहिनी दे दई करा के भाई बड़ी पटना में फ्लाइट ले दे दई करा के जो हमू देखत नहीं आइजे लेनु कि तोरा के कौन भीख देता बियाह करे के परी बियाह तब तोरा भीख मिली। तब ई कैसन दिन होते कबे ले कहता नहीं ओ मेहरारू के तो चला हो बजरिया चल हो बजरिया चल लेकिन घर में घुसिया जाई आ लगैले रही न सोचले तो हमने सर से करे जाई बर बाजार क के अपन सर से करे आई तो गरू माल देखे के हमरा घासी के जाए के आ लेकिन ई मेहरारू का अपना मन तनके दिमाग नहीं खे। हाँ तो बुढ़िया का कहतिया ई तो सोचे लेनु ई थिए कइले बनी बुढ़िया बैठल दिया। ए चाची दे दातानी कुछ खाए पिए के हो चाची कौनसी देती ताले के खाए पिए के हाथ गोड़ हाथ ना बढ़िया ले ले बड़ो आ खाए पिए के मांगत रू हैं आ तू एरिया में ने आइलू कैसे हो हमनी के दुआरो रे भीख मांगे के कोनो एरिया ना होखेला चाची। सुन त हमनी के भीख मांगले ले मुंह बनाइले ले ताले के भीख ना देम जा सुमित भिखार बाड़ा नो उहे हमनी के उनके के भीख देबे नहीं जा ए तो 10 गो भीख मांगा आइए तो 10 जने खातिर हमनी के खोइछी नहीं के बांध के रख ले दे दे चाची कौन चीज दे दो देला से घर ना भगवान के नाम पर एगो के देन तो ओतने पुना मिली 10 गो के देन तो ओतने पुना मिली तो काहे ना हम वही भिखा के दी हमनी के बांधल बड़न उ जब भी आवेलन कुछो मांगिन उनका खातिर इतना अगरासन काट के हमनी के रख देबे नहीं जा ना कोनो काम हो की पड्डू के इतना रख देबे अगरासन तारा के आशीर्वाद दिए चाची ना बड़ी बेसहारा लड़की बनी। हां बेसहारा लड़की बाड़ू खदेर देलबे माय भमतारी काहे माई बाबू खदेर देलबा कोनो कुकरम कइले हो कबू कोनो बेटवन के संगे लेके भागत हो कबू ऐसे ना ना सब के सोचदानी गलती हो गइल बा ई जुग में। काहे तोहरे ढेर बढ़िया बा सोचदानी तोहरे बढ़िया बा बकरी चरावे गोइनी बकरी भुला गइल लेट हो गइल माई आनी तो भौजाई जोर देला सेगो में दू खदेर देली। हां त एही से ना एही से बकरी चरावे को लोग बेटवन में झुरा गो लोग बू आव तो जे भीख मांगे चल जराई मन से नाइबो मत करिया तार के भीख हम देम ना धके केवाड़ी बंद कर दे जा गो ले लो दादा मेरा नाम लिखा भीखे भगवान हम कहां के फंस गइनी। मिलल देख ते हमर पीछा मत करेगो त भीख नहीं के मिलत तोरे बहानी बिगाड़ल हो कि ना मिलल हमरा। अरे बहनी ना बिगाड़ल एक काम कर हमारा ले बियाह कर देखी गहुए तोर हो जाई। हां एगो मतलब तू भिखारी होइस भिखारी नु। अरे तो बड़की भिखार है तोरा लेके छोटन तोरे भिखार है। देख भिखारी एगो भिखारी से बियाह ना करी बुझाइल। अच्छा तो भिखारी एगो अंबानी से बियाह करी। हां हम अंबानी
अंबानी के चक्कर में बानी। एक बार मैसेज आइल रहे उनका के टैक्स भरी ननु ते कौन टैक्स भरलिस रे? मोदियों के देवेनी उनको के देवेनी। तो मोदी घरे तक के खर खानदान बाना कि उनका खानदान में हम बियाह करें। तो अंबानी के घर से आइल ऑफर तो कहनी कि ठीक बा अभी हम सक्सेस होई तनी भीख मांग के तो बियाह करम। अते जन सपने सजेली बस हमरा के पावे खातिनु तो भुला जो तो ठीक ना हो। काट वाला छड़ी से मारम नु। अभी ती लकड़ी के सोना के अभी अंबानी जी हमारे ससुर जी दी हैं। हाँ हाँ नाना ससुर जी की कहत रहन कि पता ना उनका लड़का के लड़का से बियाह करे हन कि लड़की के लड़का से बियाह करे हन। लेकिन ऑफर आइल बाटे ऑफर आइल बा अंबानी घर से। आ देख हम ते काम में बाधा मत डाल। हम अपन भीख मांग के सक्सेस होके हम बियाह करब। हाँ एगो काम करबे अंबानी के सपने छोड़ आई एकदम लइका ठठात खड़ा बा बियाह कर ले मजा दी। मार दे ते हमर सपना के तू रबिस तो कर दे तनी अतिया। हां तो जो मांग मिल जइते है ना। हां देख सब गांव में तोरे गुलाम थोड़े बेटे केहू में माया लाग जे केहू के त दिलवा में दया जी हमारे प्रति ना आई दया 40 का मैंने हमारे हो बाकी से ए बहिनी लोग चाची लोग दादी लोग फुआ लोग कुछ कहा तो तोरा भीख ना मिली। ए बहिनी लोग बना मत बियाह करेगा पर बियाह ऐसा ही ना मिली रोया मत नहीं। ए चाची ए हमर दीदी ए हमर आजी लोग ए हमर आजी दादी लोग केहू बा घरवा में हे भगवान मिली का है ने अब बहरी हो आजी के चिल्लाता हो? सुतल मुश्किल करे का लगती फरता हुआ दुआरी पाके। सॉरी तारे के आजी को देनी तू भौजी लागत बात का बा कहो ना। हे भौजी तनी कुछ दे द 50-100 रुपया भीख हो। ऐसन जांगर ले ले जाके कोई घरे बर्तनों मजे तू तो बढ़िया पैसा मिलित लेके कटोरा चल दे तो भीख मांगे खातिर। इतना सुंदर बानी नु भौजी कि जानी के न घरे बर्तनों मजनू त हमरा पे लान मारे लागलो सन तो गलत वही में से हम ओइसन लड़की ना हनी न त बियाह क के घरे ना रहती। ओही में से कोनो के देख के बियाह कला लाइन मार तरसन तो हम पंडित जी बने के चाहतनी। एने नु तू भर टोला महला है गांव में घूम ले बुतारा के 1 रुपया कहीं ना मिली। भिखार गांव का हमारे लेखा भिखार गांव ना हटे। हाँ। ई एरिया फिक्स बा। ई गांव में खाली एक ही भिखार के भीख मिली और कोई के ना मिल सकेला। ये कहीं भी का ई कौन गांव है बहनी? अब आज तो छोड़ा जाए दो सब लेकिन तहारा दया खा जाता नहीं दे ना दे कटोरा वाले बनी दीदी दे दे। अरे ना मिली झूठो काहे घिया तो जाके होने मांगा दूसर गांव में। एने खाली सुमित भिखारी आवेलन उनकरे के भीख मिली और दूसरा के ना मिल सकेला। सुमित भिखार हटे हो है ने आइए गलन देख लो सामने ही भेंट हो गई है ने तो तोर सुमित नाम हां अब बाद में भिखार हो। ई गाय हमरा पीछा कइले बेटे हमरा से बियाह करे कहतटे दीदी जान जा। अरे तो कर लो कमी का बा जिंदगी संवार जीता है। ए दीदी देखो अनचवाल बात मत बतियाओ। है अगर औकात में हमरा से बियाह करे के हमारे कौन ची कमी बा? तू कहां करिए बड़ुई कहां गोर बड़न सुंदर बड़न हैंडसम बड़न कौन ची खराबी बा हो? का बा करे फिर हम भीख मांग के हम 50,000 रुपया कमानी एक दिन में 2 दिन में। छोड़ ना रोज टेम्पू से माल जाला हमारे जले बेचाए खाती गोदाम में कुल जाके दे गोदाम में टेम्पू हम इंटरनेशनल भिखारी हम तारा पता नहीं कि तू हल्का में ले करू। दे दीदी छोड़ समझाओ और मांगो तरी दे जाई ना जाई ना दे दी ना ठीक बा फरिया हो इनके ले का हम रास्ता काटते से तो गाला बा नतिया रे तोर मुड़िया आइठ रे सुरतवाला मुझौसा बहुत सुंदर। और कुछ याद बा? याद कर 2-4 गो गाड़ी और याद होके तो याद करके दी तो गाला बा हां हरमिया हरमिया तेमर पीछा छोड़बे कि ना? ए हमारे लिए बियाह करबे कि ना? हम ना करम त ना करो। हां तो घूम ले पूरा गांव क्यों तो गलत जाते नहीं घूमे लेकिन तोर सपना कब पूरा ना होके दे। ओ तो हकीकत में हम बदलबे करब तो जो ना आ माल के कमी नहीं के एने ओने मत तूर बियाह करे में दुख हो फिर सेनु रही हाथ डाले के बा कतने पत कर जो देखो तनी कौन तोरा के देता ई कुल एरिया हमारा मान जो। चलो खाना दाना तो बन गई। ए बाबा के जी चाचा अरे आई है निया के घुस जाई घर में। हां आई है ने
हे भगवान जी भिखारी के बाटे घर में घर में घुसता हुआ। घुस हां मुंह दे दे दो भौजी भीख दे दो हमरा के। भीख दे दो कब तक गीत सुना देम कि लाले लाले ओठावा से अचुई लाला लैया हो कि रस चुएला हो गुलाब चुएला बस, कि बस। हमारा भौजी के ओठावा से रस चुएला हो कि गुलाब चुएला। सुना सुना गीत निमन गाओ तारू लेकिन हम भीख को देम ना हम भीख नहीं के दे सकत काहे के देख ला एक बार सुन लो एगो भूख के मर हम का कहिए दादा तू रोब चाहे गईब चाहे कुछ करबो लेकिन हम भीख देम ना काहे कि हमने के भीख दूसरा के ना दियाला हमें के एक के भिखार के दियाला की करें बुझाइल वो पूरा गांव में सुमित भिखार बहो न ओने के भीख दिया आई ना तो दूसरा के ना दिया सकेला जान तो उ का हो तनी कुछ ओकरा बारे में बतावा ना उ हमरो पीछे पड़ल बाटे उ ढेर भीख मांगा बड़ियार हो। नामी एने के नामी भिखार हवन आई पूरा एरिया जब नहीं बाटे ना एने के गांव ओ पूरा गांव में उहे भीख ले बेलन ठीक बानो यही सन के दूसरा के ना दियाला हमान तनी कोनो जरूरत पे कुछ कोई मरल ओरल कुछ भी होखेला तो उहे भिखार के ना बुलावल जाला तो भीख हमने के दूसरा के देम जा ऑफर एस्पेक्ट कॉल लेवे के चाहत रहे का बढ़िया ऑफर देत रहे इग्नोर कर देनी लाते से मार देनी वो भिखार हवन तो उ का ऑफर दे सकत बाड़ो न बियाह करे के बियाह करे के तो ठीक है तो बाटू ये तो काहे ना कर लेलु तू भिखार वो भिखार भौजी जातनी जा जा सुना सुना ऑफर ना अपना लेना तक तारे के अपनाई है जिनको एने भिखारन भीखो ना मिली बुझाइल बिना बिना ऊकर दबदबा चले लाने ना हां हे भौजी देर ना करती रे जा जा। रखे हे भगवान जी आई हम ना अब तो लइके के सुने रही के लइका ऑफर करलन जे लइके ऑफर करलन शादी ब्याह कब तो भिखारो भिखारी रीति करत बाड़ सन आ कली भीख मांगनी तो ठीक न रही है ये कहिए ना कि केकरा भीख मिल जाए ने कोई दिए करे के भीख जी बिना उनका के चलो दे का दे दे के पड़ जाई बाप रे बाप अपना गांव में हम गुंडा मवाली के दबदबा देखले रही ए गांव में तो साक्षात भिखारे के दबदबा बटे हम तो झूठाऊ फेंक देले रही कि एक दिन में 50,000 कमानी ऑफर बढ़िया देत रहे स्पीड कॉल लेवे के चाहत रहे हमारा अब खोजो तो नहीं कहाँ बाकी यही गांव के भिखार होता यही गांव में कोई न हो कि हे भगवान मिल जाओ कि ओकरा से हम बियाह को के अब फायदा उठा ली मोर धन के रानी हो जाए ओकर भिखारी रानी कहाई हो न तो रे भिखरा काने बड़ीस से नुरा सब कर हे कहीं रे हड़ुए आ सिंधोरावा अलगा बा बलमुआ हुदबा गाँव हम एगो रखले भाई 35 गो गाँव तो थी किन ले भाई दोसरा भिखार से सुखी भाई और सुखी भाई कुछो कहो चीज के दिक्कत नहीं के भाई तो लुगा पहिर के घूमी ना खाली हम दिखावे खातिर कि हम भिखार हैं लेकिन भिखार ना है हम सुमित भिखार हम तार सुमित भिखराइन देखो हमरा के छवा कर दो आ देखो सिंधोरा हमारे मांग हमारे बस खाली दर दो आ मेहरारू बना ला हटावा आवे दे ओने यार कल मुंह देखली से हवा तो बहुते नहीं थे ते मुंह देखले अपन या हम करम काले कहत रहल बियाह करम काल अरे चलते हम देखो हम सब धन ठुकरा देनी हम भाई बहन के कह देनी अब हमारे पास कुछ नहीं के कल बियाह अरे काल मूड में रही आज मूड नहीं खे हट आज टेंशन में बना ला मूड बना ला उ तो तनी समय बन जाला मूड कल बियाह देखो तू बियाह ना कर बता हमरो क्यों भीख ना दिए गांव में अरे हम बड़े दूर से गांव में भीख मांगी आइल बनी हमारा बियाह खातिर जान तड़े आरा जिला के बड़की बड़की भिखार आई रहन लेकिन हम बियाह ना कोई नहीं हम आरे जिली के हनी हां बियाह औरे में होई क्या काला देखो हम तरह के ऑफर देते नहीं तू नु काला हाथ ना सुगर लईकी अरे अब सोचा कि अंबानी के खानदान हम ठुकरा देनी तारा खती तू कल बिया मोदियों के खानदान वो मोदी के खानदान नहीं तो काम ठुकराई उनकरा के तो ऑफर एक सेट ना कइले रही अच्छा तू काता ना फेके ली सोई सोई बताओ
अब नहीं के फेंके के हिम्मत मने हो गई काम। झरा गोल दे अच्छा फेंको फेंको धर हम बियाह करी। बियाह करम इज्जत से करम। आ सुनी ना भीख ना नु मंगाई में हमरा घरे बैठे जेम त हम रानी बन जे। एक काम करे कटोरा लेके अब जो आ ट्रायल मार के एकदम सुमित भिखार के मेहरारू हम चल आगे से पीछे से हम चलते हैं। सिंदूर कर दी अरे तू चल ना मंदिर में करम नु जाई चल। मिल जाई। हाँ तो एक हमार लाग गइल तो मिली काहे ना चल। ठीक बा खोल दे रहा तकदीर 18 साल से इंतजार कर तनी बियाह करे के उम्र 22 के हो गई 4 साल बाद होश आई रहे लेकिन बढ़िया कई